काल पुछो कहीं रस्ते वींदे आखिर केड़ो देस आ तुंहिंजो। मूं त चयो मां सिंधी आहियां, सिंधड़ी जिंदड़ी देस आ मुंहिंजो। हूअं त आदम ज़ादो आहियां, जेको पायां वेसा मुंहिंजो। हिन दुनिया में हुन दुनिया में अहिड़ी कंहिंजी धरती नाहे। जुग जुगन खां आहे मुंहिंजी, वीज़ा ते मूं वरती नाहे। अबरी आहे सबरी आहे, सौदागर ला सस्ती नाहे। जंहिं ते चंड मुदामी आशिक, जंहिंजो साथी सिज अज़ल खां। जंहिंजा दर्द दरावड़ वांगे, जंहिंजा नींहं बि निंज अज़ल खां। जंहिंखे बनियूं ॿारहा पंहिंजा, जंहिंखे पंहिंजा ॿिज अज़ल खां। जंहिं वटि लाड़ उतारई काछो, जंहिं वटि थर बर ॾहर कदीमी। गहरियल ॻाल्हियूं ॻोठ उन्हीं जा, शोलन जहिड़ा शहर कदीमी। जंहिं वटि पंहिंजूं माखियूं आहिनि, जंहिं वटि पंहिंजा ज़हर कदीमी। जंहिं में हिकिड़ो मस्त कलंदर, झूले लालण लाल सदाई। अन हलक अलंदा सचल, सिंध में साला साल सदाई। जंहिं वटि कई शाह इनायत, मुख्तल माला माल सदाई। जंहिं वटि हिकिड़ो सैयद आहे, जंहिं वटि सुहिणो शाह भिटाई। तंद तंबूरो ताणे हर को, ॻाए वेठो तुंहिंजी वाई। ॿोली जंहिंजी दोदे जहिड़ी, लोली जंहिंजी बाघल बाई। बुख बि पंहिंजी उञ बि पंहिंजी, जंहिं वटि पंहिंजा ॾुख बि आहिनि। जंहिं में सालनि खां पोइ ईंदा, सावण वांगे सुख बि आहिनि। जंहिं वटि को मीज़ाइल नाहे, जंहिं वटि एटम बम बि नाहे। जंहिं वटि पंहिंजी फौज बि नाहे, जंहिंजो उनखे गम बि नाहे। ॿी का धरती धूड़ करण जो, उनके कोजो कम बि नाहे। पोइ मूं थधिड़ो साह खयो हो, हुनखां हुनजो देस पुछियो हो। थोरो मुर्की हू त हलियो वियो, सोचम छा मूं खेसि पुछियो हो। काल जॾहिं कंहिं रस्ते वींदे, मूंखां मुंहिंजो देस पुछियो हो। मूंखां मुंहिंजो देस पुछियो हो, मूंखां मुंहिंजो देस पुछियो हो।